एक्यूज़ बुरहान चांडो जी ज़मानत वारी जेका दरख़्वास्त हुई उन ते जज साहब जेको आहे सो चीफ जस्टिस खे लिखियो हुयो सिंध हाई कोर्ट खे त तव्हां डिसाइड कयो त पहिरीं इन मैटर ते ओपिनियन अची चुको आहे हाई कोर्ट जो त तव्हां डिसाइड कयो त हिननि खे ॿुधणो आहे हिन ऑनरेबल जज साहब खे ॿुधणो आहे या जेके पहिरियां फ़ैसिलो ॾेई चुका आहिनि उन्हनि खे ॿुधणो आहे त उन ते जेको आहे सो चीफ साहब जो जेको आहे सो इहो ई हुकम थियो त कराची में ॿुधी वेंदी बुरहान जी जेका ज़मानत वारी दरख़्वास्त आहे ऐं अॼु वरी क्यों सरदार चांडो जी ज़मानत जेका जी दरख़्वास्त हुई उन ते बि ऑलरेडी डिसाइड थियल बि आहे ऐं इहो आहे त असां पूरी उमेद आहियूं त ॿिन्हिनि अक्यूज़ जेके आहिनि सरदार चांडो ऐं बुरहान चांडो जी ज़मानत जेको आहे सो रद्द कई वेंदी। सो अॼु जज साहब इहो ई प्रोग्रेस केस में थी त उन्हनि जो जेको अक्यूज़ सरदार चांडो आहे उनजी ज़मानत वारी दरख़्वास्त ते बि चीफ साहब खे लिखियो आहे त आया की इहो बि केस कराची में हलंदो या हिते ॿुधो वेंदो त पुर उमेद आहियूं इनशाअल्लाह त ॿिन्हिनि अक्यूज़ जी ज़मानत जेका आहे उहा रद्द कई वेंदी ऐं असां हिते ज़ाहिर इंसाफ़ जे लाइ अचूं पिया ऐं इहो आहे त इनशाअल्लाह हाणे अक्यूज़ बुरहान चांडो जी जेका ज़मानत वारी दरख़्वास्त उन ते कमिंग मंथ जी 4 तारीख़ ते उहा जेको आहे सो कराची में हलंदो ऐं हाणे पुर उमेद आहियूं त इहे अक्यूज़ सरदार चांडो जी बि उते ई छो त कनेक्टेड केसिस आहिनि त असांजो इन में अदालत जो बि टाइम बचे ऐं असांखे बि ज़ाहिर आहे हिते अचणु मां हमेशह ॿुधायो असांजे लाइ ख़तरे खां ख़ाली न आहे इन जी गवाह मीडिया बि रही आहे ऐं जेको आहे सो असांखे हेयरिंग तां वञण खां बाद में जेको असां ते हमिलो करण जी कोशिशि कई वई असां सां वाक़ियो कराइण जी कोशिशि कई वई त असांजे लाइ ख़तरे खां ख़ाली न आहे अचणु हुननि जी कॉन्स्टिट्यूंसी खे असां क्रॉस करे अचूं था त असां इहा ई उमेदु रखूं था त असांखे जल्द जल्द इंसाफ़ फराहम। कल्ह सॼी सिंध में जेका खून जी रांदि थी सो इहे शयूं जेके आहिनि सॼी सिंध बि सम्झे थी हिन महिल मुंहिंजो जेको नारो आहे सरदारी निज़ाम नामंज़ूर जो नारो आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी अनफॉर्चुनेटली जेके बि जागीरदार सरदार ज़ुल्म कराइनि था माण्हू माराइनि था कब्ज़ा माफ़िया जेके आहिनि सभई पाकिस्तान पीपल्स पार्टी सां तालुक़ु रखनि था असांजी उन्हनि सां पर्सनल एनिमिटी न आहे मां हमेशह इहा ॻाल्हि क्लियर कई आहे मुंहिंजी काई उन्हनि सां ज़ाती दुश्मनी न आहे पर सिंध सां जेको दुश्मनी कंदो सिंध जी आवाम सां जेको दुश्मनी कंदो जेको सिंध जे बचनि सां दुश्मनी कंदो नियाणियुनि खे दरबदर कंदो असां उन्हनि खे एक्सपोज़ करण लाइ वेठा आहियूं ऐं असां उन्हनि खे ॿुधाइणु चाहियूं था त असां डिॼण वारा न आहियूं सॼी सिंध बि सम्झी चुकी आहे त पाकिस्तान पीपल्स पार्टी धांधली खां सफ़ा खटी नथी सघे मुंहिंजो सियासत सां कंहिं सियासी पार्टी सां कोई तालुक़ु न आहे पर सिंध जी नियाणी हुजण जी ख़ातिर इन्हनि शयुनि जी मज़म्मत ज़रूरु मां कंदमि ऐं मां इहो ज़रूरु आवाम खे मैसेज ॾींदमि त जेके ज़ुल्म सितम कनि था उन्हनि खे रिजेक्ट कयो ऐं असांजो नारो सरदारी निज़ाम नामंज़ूर जो नारो आहे ऐं असां सरदारनि खे मैसेज ॾियणु चाहियूं था त इनशाअल्लाह इन निज़ाम जे ख़ात्मे ताईं असां जदोजहद जारी ॾिसो सिंध पुलिस त बाक़ाइदा हिननि सां जेको आहे सो किरदारु जेको अदा कयो कल्ह त सिंध पुलिस त पाकिस्तान पीपल्स पार्टी थी बीठी हुई ऐं मां IG साहब सिंध पुलिस जे IG साहब खे इहो ई चवंदमि त सर तव्हांजो नालो ग़ुलाम नबी मेमण आहे कम अज़ कम हिन नाले जी थोरी लाज रखो ऐं हिननि जागीरदारनि ऐं सरदारनि जी कमदारी लाइ असां आवाम तव्हांखे हिते कोन विहारियो आहे ज़ाहिर आहे असां आवाम पुछा करण वारा आहियूं तव्हां सभु सिविल सर्वेंट्स आहियो ऐं आवाम खे तहफ़ुज़ ॾियणु सिंध पुलिस जो कमु आहे ऐं सिंध पुलिस कल्ह त पाकिस्तान पीपल्स पार्टी जी जेको आहे सो ॿांह ॿेली थी बीठी ऐं उन ते बि असां मुज़म्मत कंदासीं ऐं अफ़सोस बि कंदासीं ऐं इहो ॿुधाइणु चाहींदासीं सिंध पुलिस खे त पंहिंजो क़िबिलो दुरुस्त कनि।